Hey guys, good morning and welcome back to another video of Diksha Vlogs. ते मेरे थमां सारें गी सवेरे दे राम राम। ते इसलै बज्जे दे न 6:30। ते असें अज्ज जा करदे आं पंज तीर्थी, कि हर मंगलवार असें जन्ने होन्ने आं उद्धर। हून सवेरे सवेरे नाम ते निं लेई सकदी आं, बस समझी जाओ कि केले पान जा रहे आं। कि पिछले 2-3 हफ्ते दा असें गे निं आं, कि इद्धर डैथ बगैरा होई दी ही ते सतकाल होंदा, ते सतकालै असें गे निं। ते हून 2-3 हफ्ते बाद अज्ज असें जा रहे आं। ते चलो, तुसें बी लेई चलने आं कन्नै। पिछले बी I गेई। आई गेआ, हून खाइयै। ओह् आखा इद्धर आ पैह्लें। लै। निं करा दा, इक आखा दा में इद्धर जाना। आखा में। एह् उसी, उन्नै निं खाद्धे दा, उसी देओ। हां, इसी देओ, हां। होर केह् देइयै? होर ओह् उप्पर जेह्ड़े बैठे दे, उ'नें पुच्छी लैओ, खाई लैना उ'नें। ओह् दो बैठे दे उप्पर, इक ओह् बैठे दा खाल्ली ऐ, इक ओह् सामने आह्ला खाल्ली ऐ। इ'न्नै निं खाद्धे दा। होर आए बड्डा शेर। है ना इक। ओह् दिक्खा, इक ने किन्ने चुक्के दे, इक मूंह च पाए दा, दो हत्थें फड़े दे, इक पैरा च, इक हत्था च, दिक्खो ओह्दा स्टाइल। मुक्केआ कम्म? है ना एह्। चलचै? किन्ने करने? हैन पंज सत्त। इद्धरू इद्धरू जा दे, जान निं देआ दी। इक उतरी आया, फटाफट आई ते फड़ियै लेई आई। इक ने कोई लफाफा चुक्केआ। लेइयै ते साइड मारदी ऐ। होर ओह् दोए बच्चे बी कि'यां ब्हाले दे, जे इक केह्ड़ा डिग्गग, सांभियै बैठी दी पूरी। दूए नी लैंदे रेह्, कि चलाक न, दोनों फड़ी ले। ते अस पुज्जे आं घर, उ'नेंगी ते खलाई आए आं ते आपे बी हून खाई लैन्ने आं कुछ। ते बस लगी ही में फ्रैश होन ते खाई लैन्ने आं कुछ। अज्ज केह् खलांदा प्रोग्राम? अज्ज आलू आह्ली परोंठी दिन्ने आं तुसेंगी। शुक्र ऐ, अज्ज आलू आह्ली परोंठियां न बना दियां। चलो ठीक ऐ, कल ब्रैड मक्खन कन्नै चलाया हा कम्म, अज्ज थोह्ड़ा। चलो ठीक ऐ, में लगी आं फ्रैश होन ते फिर खन्ने आं ओह्दे बाद असें बी। गर्मा गर्म आलू आह्ली परोंठी, आहा हा हा, कन्नै उप्पर मक्खन, कन्नै चाह्। एह् बड़े दिन लब्भी निं, कुद्धर ही तूं? परले घर केह् करा दी ही? कुछ केह् होंदा? में सारें गी आखा दी, में मानी बड़े दिन दी लब्भी निं ऐ, उसी आखा दी में दुम्ब आह्ली, दुम्ब आह्ली आखा दी, ते बड़ी नराज होई गेई, साढ़े घर बी निं आंदी हून ओह्। लाओ जी, ऐंची टेप। ऐंची टेप केह् होंदा मानी? ऐंची टेप होंदा, ऐंची टेप होंदा? बोल ते स्हेई। एह् लब्भा दी निं ऐ ही, में पता नराज होई गेदी ऐ। केह् बमारी ही? कुछ निं। कुछ निं? कैह्ली? इन्ना कैह्ली दिक्खा दी मेरे अ'ल्ल? हस्सियै दिक्खी लै हां। बोली लै मड़िये। ऐंची टेप। केह् करना ऐंची टेप? मम्मा ने अपनी कमीज। ते नस्सी जा, फसी जाइए। चल। एह् ते ऐंची टेप लेइयै चली गेई ऐ घर। ते इसलै टैम होआ करदा 12:30 ते में बी त्यार आं ते अस अज्ज जा रहे आं नानी घर। ते में जा रही आं, मम्मा जा रहे न, कन्नै मासी ते नेहा। ते जिन्ने बी जम्मू आह्ले इस वीडियो गी दिक्खा दे न, ते में चाह्न्नी आं कि ओह् कमेंट करियै मिगी जरूर दस्सन कि केह्ड़ी जगह ऐ, कि पता ते होंदा गै ऐ, जि'यां में कोई वीडियो च कोई जगह दिक्खनी आं ते मिगी पता होंदा, "हां, एह् पक्का डंगा ऐ, एह् कच्ची छौनी ऐ, एह् परेड ऐ।" ते तुसें बी जरूर कमेंट करी दस्सेओ। असें मसां पुज्जे आं नानी घर। इसी दिक्खो, मूर्तियां किन्नी खुश लग्गा दियां, दिक्खो प्योके आइयै। एह् न बावा देव। तुसें गी अपनी मामी कन्नै, एह् न मेरे बड्डे मामी। केह् हाल चाल ऐ? ठीक ओ? ठीक ऐ। निक्की कन्नै बी मलानी हून में। ते एह् न मेरे छोटी मामी, बड्डी मामी कन्नै तुसें में मिलाया, एह् छोटे आह्ले न। नमस्ते। ते मामी, केह् बना रहे हो? चाह्। चाह् लगी ऐ बनन, एह् तलोन बी लगा कुछ। हां, पकौड़े। एह् मेरे नानू नानी न। एह् बैठी दी ऐ मेरी कज़न, बड्डे मामू दी कुड़ी। ते एह्दा नांऽ ऐ पलक। ते इन्ना असी अस पिच्चू पिच्चू आखने होन्ने आं, लेकिन हून पिच्चू निं ऐ, बड़ी बड्डी होई गेदी ऐ। ते इक होर कज़न बी ऐ, बाकी सारे गेदे न, मतलब ट्यूशन गेदे ऐ। मामू दा मुड़ा, ओह् बी ट्यूशन गेदा। एह् ऐ पढ़ाकू बच्चे। ते चला। हेलो। एह्दा नांऽ ऐ पुरबी। इसी अस पूरी पूरी बी आखने होन्ने आं नस्सी। घर इक चलदा फिरदा टैडी बियर बी ऐ, लेकिन जिसलै ओह् आंदी ऐ, फिर में मिलानी आं तुसें ओह्दे कन्नै। खाई पियै थोह्ड़े ऐसे बी लग्गी गे ओ करन। होर केह्, अज्ज प्योके आए दे आं। हैं? ऐवें गल्ल थोह्ड़ी ऐ। प्योके आह्ले पूरे नंद लैने तुसें। होर केह्? ते तुसें? असें बी लेई लैने। इस कुड़ी दियां फोटोआं नेईं मुकदियां। एह् इद्धर आए, प्योके गेदी होए, सौह्रे गेदी होए, एह्दा कोई कम्म निं ऐ, इसी बस फोटो लैनियां न। सौह्रे प्योके, सौह्रे तेरे, सौह्रे तेरे जाना और प्योके इंदे। ते आंटी? हां जी, सनाओ। तुस केह् करा दे ओ? असें बी बैठे दे आं। खड़ोई जाओ फिर। शामल बाजे बनियै तुं'दे कन्नै। आजा, आजा, आजा यार। ते एह् बी ऐ इक जिन्स, एह् बी मेरे मामू गै लग्गन, उं'दी बेटी ऐ एह्। ते केह् नांऽ कुड़िये तेरा? मेरा नांऽ आदू ऐ। ते केह्ड़ी क्लास च पढ़नी होन्नी कुड़िये? में फोर्थ क्लास च पढ़नी होन्नी आं। फोर्थ क्लास च पढ़नी होन्नी ऐ। कमाई करी आई घर, कम्म शम्म कराया मम्मी कन्नै? रुट्टी खाइयै आई आं ते। रुट्टी खाइयै आई ऐ, पकाइयै निं आई? ना। जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जा। ते कन्नै एह् फुल्ल देखो ते उस ते यार मेरा तितलियां मारेगा। ठीक ऐ। तुसें में चलदे फिरदे टैडी बियर कन्नै, एह् ऐ चलदा फिरदा टैडी बियर, है नी टैडी बियर आंगर। असें नाम गै पाया टैडी बियर। इं'दा नाम ऐ तन्नू, तानिया, ते असें इसी टैडी बियर, टैडी बियर आखने होन्ने आं। केह् ऐ? पोज मारा, पोज। एक्टिंग। पोज दिखा रहे। हैंडू दस अपने। हैंडू दस ना यार। हैंडू दस, सिद्धा करी दस। लड़की, कुड़ी बनी जा तू। तेरी हस्सी तासी, तेरी, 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 तेरी। चल इधर आ, आ इधर। तेरी, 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 तेरी। रुक। गुड्डी पाना आंदी तुसें? हैं? हैनी आंदी? कैह्ली? डुआई निक्के होंदे? निक्के होंदे डुआंदे हे। ते हून भुल्ली गेई ऐ? हून भुल्ली गेई। मम्मी, तुसें आंदी डुआना गुड्डी? प्रैक्टिस करगे, मुड़ियै आई जानी ऐ। इक कम्म करने, रक्खड़ी आह्ले दिन इ'यै प्रैक्टिस करगे, ठीक ऐ? रक्खड़ी आह्ले दिन ना गुड्डियां बधानियां न। हां, ठीक ऐ, में बी बधानी ऐ। दोनों बधाई लैगे असें। दिक्खो किन्ने चलाक न, आपे चली गे न गड्डी च ते मी थमाई ओड़ी ऐ स्कूटी, आखै तूं एह्दे पर जा। बाय। चलो ठीक ऐ, जा दी फिर में बी। बाय। ते अस मसां पुज्जे आं घर। ते टैम बी क्या गै होआ करदा। हून कुसै बी चीज़ दी इच्छा निं ऐ, बस हून इक बैड चाहिदा ऐ, ना चाहिदा न्योड़ा, ते बस बैड चाहिदा ते अ'ऊं लगे आं सौन। ते अगर वीडियो पसंद आई ऐ ते वीडियो गी लाइक करी ओड़ेओ, शेयर करी ओड़ेओ ते कमेंट बी करी ओड़ेओ। ते जि'नें अजें तक इस चैनल गी सब्सक्राइब नेईं कीते दा, ओह् सब्सक्राइब करदे करदे जाएओ। ते में इक चीज़ दिक्खनी होन्नी आं कि मतलब लोक लाइक निं करदे हैन वीडियो गी। मी समझ निं आंदी ऐ कि इक लाइक कन्नै तुं'दा केह्, तुं'दे फोन च वायरस आई जाना? सनाओ। ते करी ओड़ा करो यार, तुं'दे इक लाइक कन्नै मी बड़ी मोटिवेशन मिलदी ऐ। ते तुं'दे लाइक करने कन्नै केह् जाना? कक्ख निं जाना ऐ, करी ओड़ा करो। ते चलने आं फिर। एह् खरी।